सुमार। सुमार। वे तोने पूछियो, ए भाई। अरे। जय बोलता ही जाओ। हाँ। तो के नहीं, गंगा जी जाओ। अरे, अरे। तो मीरा उवे टोणे 8-9 वर री बालड़ी हती। जी वो। के आ है कुण? तो के रविदास रखियो है। अरे मेवाड़ को मार्ग छोड़ने को चाहिए तो अछूता कोई हाले, ब्राह्मण है, वाणिया है। अरे यार, धंधो बीजो है। रस्ते हाले, ओठे मार्ग छोड़ने आगो जागो। और करो ना। के बाया, तू के बात खरी है। अरे। मारे मेघवालो शरीर है, बात खरी है। जियो सा। पण थे गंगा जी जाओ। अरे। तो मैं टको दूं जको बाई ने देजो, मारे बेन है गंगा बी ने। हाँ, थारे व्रत को। बस है। अरे। पण यूं करजो भाई। ओए। हेलो करजो, लिए तो हाथों हाथ देजो। जियो। नींद रो मोटी बातों करे। देखो तो। हाँ, तो यारो धंधो है, जाति रो तो मेघवाल। अरे के गंगा ने बड़े हाथों हाथ लिए तो देजो। देजो, ये फेंक दो बटे। तो मोय कोई बूढ़ो ठाडो तो वे विचार कियो रे भाई, ओ पे क्या भारी मरो। वाह, वाह। पड़्यो है पाए। अरे। हाँ, कहियो। अरे। तो को लीधो तो बरो दयो। दयो। नहीं तो लेने पासा आव्यो। अरे, पर दयो, आपो, हाँ। वो टको लेने रवाना हुआ। अरे सा। भेरू जी रो साथ गंगा जी हाल्यो। हाल्यो। टको दियो रविदास सुमार। सुमार सा सुमार। सोना चूरी हूँ बाई भला पसारी, भजन हाथ मोड़ियो। हाँ भाई, भाई। जान कियो, ए गंगा। हाँ, हाँ। एक रविदास रखियो है, टको मेल्यो जुए कियो भाई, हाथों हाथ लिए। ले तो दे दो। दियो नहीं तो के पाछो लेन जायो भाई। अरे, भेंट मिली। पाड़ ऊपरा पाड़ ले मासड़ बाई, ये संगिए कियो। अरे सा। जरा पाणी रे मुंह बाई हाथ बायरो काढियो। भाई, भाई। हाथ प्रेम गहणा हूँ भरियोड़ो सोवन चूड़ी हूँ। जियो सा, जियो। जरा कियो ढेलू जी रो साथ गंगा जी हाल्यो, टको दियो रविदास सुमार। सुमार। सोना चूड़ी हूँ बाई भला पसारी, टको लियो घणो आदर भाव। जियो सा, जियो। सत वसने सदा रक्षिता रखिया, जगो जग आगेवान हुआ। हुआ। अमर जोत मारा रिखा घर मोय, आसत है जरा नासत नहीं। नहीं सा, नहीं। मारा राम ने कुंभा जी रिखिए ओळख्या, पण थारे ऊपर हाथ करे धर्या। धर्या। सत वसनों रा सदा रक्षिता कुंभारणा रखिया, जगो जग आगेवान हुआ। हुआ सा हुआ। बोलो अजमल धरे अवतार की। की जय हो। अबे कुंभो जी रोणो के धन्य भाई जको मोना रखिया। हाँ, हाँ। थे आज आनंद कर दिया। यस। आज मारे जको कोना रा पर्दा खोल दिया। अरे, ले री खुशी। हाँ, वही कोई वे तो के भाईया। अरे भाईया, आगे, आगे। फिर काऊ केवे है? ओए। खोल के मानो जी लिखियो राणा कुंभा ने केरी देव सभा अपनी। हामले, हामले। एके कोने, हामले। अरे वाह, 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 धन्यवाद है। खमा, खमा। भाई, भाई, वाह, वाह। अरे, अरे, वाह, ससुरा, अमर हो गया, अमर। अरे, अरे, युवक गणा। भगवान की। मात पिता गुरुदेव की जय हो। जीव घणा तेरे आसन कियो। मोह बढ़े परवार की संगत, धन बढ़े घर में सत दियो। दियो। पण बुद्धि विवेक विचार वधे, कवि गंग कहे सतसंगत कियो। कियो सा। पण सतसंगत की आजी घड़ी। आज। अरे भले माळा फेरो वर्ष 50। 50। भाई, भाई। पण अंदर वर्षे एक घड़ी। अरे। तो अरटा मारे। हाँ। अरे वाह सा वाह, होळे सा होळे, अबे खमा तो नहीं है। पण सतसंगत की आजी घड़ी। हाँ, हाँ। अरे रे आजी को पुनाद। भाई, भाई, भाई। संगत करो कोई संत। संगत हो जाओ। सतसंगत कियो अतराई टळे काल जाल जम सोट। ज्यां ज्यां सिर आगे धरे रे गिरे पापां री पोट, पोट। वाह भाई। यो सही कियो साहब। हाँ जी, खमा कर। राधा जी, कृष्ण भगवान द्वारके से आया। अरे। उवां बाद में राधा जी काऊं करे, नवे नीर दातण करे। करे सा करे। काले रो लायोड़ो पोणी वे उवां को लो न करे। हाँ, हाँ। छोकरियां ने दन ऊगे भेजी, वाह। सरोवर री पाल ऊपर। जाओ, कर लो। पाणी भरी लेन आओ। गई। अरे। और पीपली रे नीचे मणियां रो दुकान लगावे ने बैठो। बैठो साहब, बैठो। टूंटी में पाणी भरणो केने याद आवे। याद हुई तो खबर। वो तो सरता हुआ मणियां रे दुकान रे मोय। यो घणा। यो करतो करतो माथा ऊंधो ने ढळियो, तीसरो पोर हुओ। ओ हो हो हो। उए टोणे छोकरियों आधो दूधो पाणीड़ो लेन घरे पहुंची। हाँ, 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 हाँ। अन राधा जी ले तड़ी ने हाथ में बैठा लकड़ी ने, छोरियों ठे अतरी वार कठे लगाड़ी। घणा नुआ है। रड़िया रो करतो ने। माथा सूं उतर छोरियों ढळे गयो, वे गयो तीसरो पोर। पोर, पोर। ए राधा कहे, सुणो छोरियों, थे कठे लगाई वार? वार सा वार। पूंछी बंधावूं थोने डागले, डागले। नख कढ़ा दूं खाल। खाल। जन्म दियो थोरी मावड़ी, रूप दियो किरतार। किरतार। अरे वारी सांवरिया थारा रूप ने भलो घणो मणियार। मणियार फूटरो। अबे छोकरियों काऊं बखोण करे पछे हुआ मणियारा रा, हाँ। राधा जी ने वळती दिए, हाँ। तो कह दियो अपनी देव सभा। छोकरियों रो माथो खराब हो गयो। अठीने सा। अरे सा। राजा सिद्धराम एक सायर खोदायो, नीर नी झलियो टोंक लगा। लगा। हिक माया समदई ने होमी अजों लग नीर भरे पणियार। पणियार सा पणियार। तो सिद्धराम राजा अरे। पाटण में रहतो। जीवो। तो शरीर में थोड़ो कोढ़ हतो। ओहो हो। 15-16 घोड़ों अरे। संसार सड़्यो। अरे। माथा ऊपर ढळियो परो। ओहो। तान सरकारे कोई पले नी पड़्यो। हाँ। तरे मरे, होठ हुकोणा परा, गळो हुकोणो परो। ओहो हो। थोड़ा धक्या ने गऊ रो पग मंडे ने। अरे। अतरा खबूरिया में पाणी पड़्यो। पड़्यो सा पड़्यो। तो पाणी केरो पवित्र तो भगवान ही दियो। दियो। तो भेळा था हुए जो करवारी साथी विचार कीधो के वहां पे तो भाई धका वो अपणा राजा साहब है। अरे। चलो बड़ी पाणी पिए तो होठ पकड़िए, थोड़ो घोंटो पकड़िए। हाँ। धकड़ी बात धके। यो घणा। राजा साहब ने कियो, राजा साहब सिद्धराम जी। अरे। आ जळ पड़्यो, थोड़को जो होठ तो पलाळो, तरे मरो हमें। पलाळो सा से तो बाप रे। राजा, अरे। पांच पैर वो सळवो हाथ में लीधो तो हाथ रो कोढ़ झड़्यो। हाँ। पाछो मुंडा रे फेरियो, शरीर माथे फेरियो, तो एकदम कंचन वे। ओहो, सबने विचार कियो भाई, कि भाई आ कोई पवित्र धागा है। आ को बात है। अन एड़ो तो कोई आ पाणी पवित्र हो, शरीर आ कंचन में जो हुओ है। अरे। कलंकी शरीर। ओहो। तो याने ओट लगावी। अरे। और सरोवर ने मोटो खदावो परो। जीवो। और परो बंदावे। अरे। और पछे तो को नींव भराई है तो जो आ पवित्र पाणी सारी दुनिया रे मगर ऊगे न तपे तो पर सबने पवित्र कर दई। जियो घणा जियो। जरा ओट लगावे रो सरोवर खदावणो हरू कियो। जियो सा, हालो भाई। तो वो रे मां एक जखमा ओडण थी। ओहो। वो जको तलाव रे माथे मजदूरी करे। जीवो घणा। अन राजा मन में विचार कीधो के भाई रोणियो तो मारे घरे है, पण याने कोई भगवान स्वरूप दियो है। हाँ। थोड़ी सी करुणा होणी। अरे, जरूर किया। जरा उगा राजा रे वो कमाई कीयोड़ी अलख गई। 32 लखणो होतो, अरे। 1 लखण घट्यो। ए साटा लागो बरो। गुण 31 लखण रिया। अरे। तो सरोवर खोदावे, अरे। रणी रेट कियो। वाह, वाह। पाणी भले 12 मेघवाळ भरे। वाह। पण वो खबूजियो है ना, अतरो अतरो पाणी रेवा, फिर तो पाणी न रहे। जीरो घणा। जरो वेद की, जोत की, महाराज जगह टीपणो वाळा की लावे इनके जुओ तो करिया। ओ है किकर? है काऊं डेरो? हाँ, किकर है? जरो ब्रह्मा जी जड़े टीपणा देख्या, जोत की, वो देखे देखावे। अरे। तो कहे, होमाई थी सही जे 3200 नर वे। जरा ठाकुर। वो कहीं ने होमे। अरे। तो जो सरोवर भरा, नीतर नहीं भरा। भरा कोई नहीं। तो 3200 नर। अरे। लावो कठा? ओ। तो के राजा, एक तो हता थी। ये आप खुद बैठा। तो के हता न में कि एक बस वो घट्यो। कौन टाळ्यो रो? पछे के हवे कोई 3200 नर वे। अरे। अरे यार, मैं दई होमे। वाह। तो आ सरोवर भरी गई। अरे पूरो सेट है। पुरजिया लखे लखे। अरे। अन भेज्या। वाह। तो अलगो नहीं है बिसोण। अरे। या बिसोण गांव सिरोही जिला रे मोय, अलगी नहीं है। जियो। उवा रे मोय जको माया संग रखियो तो। वाह, वाह। तो पढ़वान तो कठे वो टाइम रखियो ने, पढ़वाई कौन देता? अरे, स्कूल के ब्राह्मण पढ़ता, वाणिया पढ़ता, पण मेघवाळ तक पढ़ाई नहीं। अरे, पता ही नहीं लागे। टोकरिया सार काने वो पुरजो पांव में पड़्यो जाए, कह्यो के महाराज, देखो आ काऊ लिख्यो रो? अरे। तो के सिद्धराज सोलंकी। अरे। जो सायर खुदायो है। अरे। यार में 3200 नर वे। अरे। नहीं ने होमे तो वो पाणी भरी दे। जीवो, जीवो। तो के आ काम मारो। भाई, भाई। मैं जाऊं। हाँ। अरे भाई। अरे। इयो ग्यारू काऊं ठा पड़े तो के ई जी कोई पकड़े लावारू बाळे हारू पाणी कदी नी वे। कदी नी रे। सतो होमाया कदी नी वे। मैं मोय गुण वे जरा। आठ पुणी लगावे। अरे। जग करावे। ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय। वाह साहब। ओम नमो ओम ह्रीं प्रसो प्रसो दिव्याय धूमहि धियो यो। हो। स्वाहा। वाह साहब। यो करे करे 1008 पुणी जग शुरू कियो। ओहो। जरा वो तो हुमाए कोई तल न कोई कोपरा न कोई भाई रो भेळो कीदड़ो कुंडिया भरोड़ा। हाँ, हाँ। वो समस्या करी होमे। ओहो। वो कुंडी में। वाह साहब। माया संग मेघवाळ लेरो सुरो। भाई। अन आपरो शरीर लाडनो हरू की। हाँ, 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 हाँ। वाह, सही बात। हुमाई चिकरे बाटे बाटे तो हुमाई चिकरे हुआ यंद्रे मोय। यस सा। करतो, करतो, करतो शरीर रे माथे हाडी सवाए कोई तोतण रियो नी, नवजरो तोतण होय। अरे, बिल्कुल, जको खोलिया ने अरे। लकड़ी वे जो कीधु। ओहो, धन्यवाद। हरि ओम नमो शिवाय। शिवाय। जाय ने मोय बैठ गयो। ओहो। एकदम हमारा चारों तरफ जो समुद्र भराए, मोर यों जो पानी। जियो घणा जियो सो खमा घणी। जरो क्यों के हाँ, राजा सिद्धराज सायर खुदायो, नील नी थमियो, टोक लगा। लगा। माया संग दई ने होमी अजोलग नील भर्या परिया। परिया। सत रस ने सदा रख सीधा कुंभराणा रखिया, चुगुल लगे आगेवान हुआ। हुआ साहब हुआ। अमर ज्योति म्हारा रिखो घर मोय, आसत है जरे नासत नहीं। नहीं, नहीं। म्हारा नाम ने रखिए, ओळख्या कुंभराणा थारे ऊपर हाथ करे धर्या। धर्या साहब, धर्या बोलो। धन्यवाद है भाई, मोना रे तने। अरे हाँ। आज तो आज तो आनंद कर दिया, बोलो। अरे, न्याल कर दिया सा, ताला भर। तो फिर आगे काम मोना जी लिखियो केवे। अरे। और केड़ी अपनी देव सभा। हाँ बोले। ओ घणा। कर दिया, बेड़ा पार कर दिया सा। वाह, वाह, वाह। ये, ये, धन्यवाद, अभी कमाई ने। अरे। ओ दिल्ली नगर में तो मुनिवर सीधा। हाँ, हाँ। हंसा तू सरवर ना छोड़िए, कावना जल कड़वा होय। होय सा होय। सीलर सीलर भटकतो, थोने भला केवे नी कोय। अरे हंसला ने सरवर घणा। भाई, भाई। भली भमरे। हाँ, हाँ। सगुणा नरां ने सैण घणा, पछे दे छोड़्यो परदेस। ए माता सूं जण सूरियो ढळे गयो, वी गयो तीसरो पोळ। पोळ। के राजा जी सुणो, सूरियो कठे लगाई वार। वार, 8 महीना गयो है। तो छोकरी कांई कियो? ओए। ए राजा जी, एक मणियारो है, वो आवियो, वो आवियो, वो करसन रे अणियार। ओहो। मोती लाया, मूंगियार लायो, नव सर हार। लायो नव सर हार, जन्म दियो थोरी मावड़ी, रूप दियो किरतार। अरे, अरे। अरे वारी जाओ सांवरिया थारा रूप में पछे भलो घणो। मणियार। तो राजा जी। अरे। डावड़िए वखोण किया। हाँ, हाँ। जरा काऊं दर्जी बोलावे, काऊं मोची बोलावे, मोजड़ी हीरा रत्नों जड़ावे। अरे। और दर्जी कने काऊं कोसवा रे सुबटिया ने मोरिया कोरावे। यो। अने काऊं तो को डावड़ियों रे भेळा तो सरोवर री पाल ऊपर मणियारे निरखवा रे वास्ते जावे। ये।